ज्वजलपा। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं नं सदां थें थ्व झी ज्याझ्वःस गु थीथी पाहांपिं झीसं हनाबना कथं वय्कःपिन्त ब्वने याना। व कथं थौं नं पाहां दी। छम्ह मखु, निम्ह मखु, स्वम्ह स्वम्ह। ज्यू। व नं स्वम्ह स्वम्ह स्वंगू पुस्ताया ल्याखं झीसं वय्कःपिन्त थन हनाबना कथं वय्कःपिन्त ब्वनागु दु। वय्कःपिं सु सु खः ले सा? वय्कःपिं म्हसीकाये न्ह्यः जि छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुने पासा जि सुलित शाक्य छिकपिन्त लसकुस यानाच्वना। अले वय्कःपिं पाहांपिं खः धायेगु खःसा दकलय् न्हापां झी वय्कः संगीतया उस्ताद, वय्कः भाजु भीमबहादुर नकःमि। ज्यू, वय्कः झी न्ह्यःने दी। अनंलिपा नांजाःम्ह लय्‌चिनामि, छम्ह लोकंह्वाःम्ह लय्‌चिनामि मनराजा नकःमि, वय्कः नं दी जुल। अनंलिपा लोकंह्वाःम्ह नकिं मय्जु, झी नेपाल भाषा जक मखु, खस भाषां नं वय्कःपिं लोकंह्वाःम्ह खः, वय्कः मय्जु आशिष्मा नकःमि। दकलय् न्हापां छिकपिन्त स्वम्हसितं नं लसकुस यानाच्वना ज्याझ्वःस। अले छित चाहिँ गय् च्वं थौंकन्हय्, स्वास्थ्य गय् च्वं थःपिनि? स्वास्थ्य भुरि त कम जुयाच्वन का, वृद्धा उपद्रव जुल ला, वर्ष। अले व भुरि भुरि छुं जुल ला, थाकु थें जुयाच्वनी का। ज्वर वःगु बांलाक ज्वर वःगु मखु। अले सनि मफु थें भेज। छि ग्वः दत? गुलि वर्ष दत? 90 वर्ष दइन। तले छि न्हाय्पं? न्हाय्पं ता। संगीतय् थौंकन्हय् खय्‌तल छि आः यक्व दत संगीतय् सना जू। व कथं आः उस्ताद जुयादिल, उस्ताद कथं छःपिन्त म्हस्यू। दकलय् न्हापां संगीत यानादिउ छुं लुमं जू म्ये? आः अले गुलि स्यनीपिन्सं ल्हापलाक हिन्दी स्यनीपिं नं दु गुरुपिं। वस्ताद गुरुदत्त येँ च्वंपिं साइला वस्ताद धइम्ह। साइला वस्ताद। अनेक स्यनादिउ बानं। अनेक वय्कःपाखें सय्कादिउ। अन वय्कःपिनि त थःथिति नं दुगु छिंदिके। अले थःथिति जूगुलिं इमिसं स्यंगु ला चाहिँ जि पासापिं नं दु थन धकाः धयाः सःताः झीत नं स्यंगु का। तले आः खय्‌त ला थ्यंमथ्यं 90 दँ थ्यन धकाः धयादिल। तर व कथं गु आः छःपिनि काय् भाजु झी लोकंह्वाःम्ह संगीतकार मनराजा नकःमि। वय्कःया म्ये लय् तयादी न्यनादिया कि मदिया? जिं लय् तयातयागु, जिं च्वयातयागु नं अथे जूगु दु, रेकर्ड जूगु दु। रेकर्ड जूगु दु। अब बानं जिगु जिगु धकाः हाला जुल। मनया खिति चुइकी अथवा बालं च्वनाच्वनागु छेँ दक्वं बाःया संगीत। थौं झीगु स्वम्ह पाहांपिं, गु स्वंगू पुस्ताया पाहांपिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। व झ्वलय् झी उस्ताद भीमबहादुर नकःमि। गु वय्कःया छुं छुं खँ न्यना, वय्कः खय्‌त ला उसाँय् भचा पाय्छि मजू। अथे खःसां वय्कलं गु ई बियाः छगू बुढेसकालया इलय् नं थन थ्यंक झायादीगु धइगु तसकं हे जिमिगु लागि गौरवया खँ खः। वय्कःयात आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। वय्कः धायेगु खःसा झी विक्रम सम्वत 1985 स झी थ्व बलम्बु लाछि त्वाःस वय्कः जन्म जुयादीगु खः। अले धायेगु खःसा वय्कःयात दानी हिरा सिरपाः गु कि लाइफटाइम अचिभमेन्ट अवार्ड व पाखें नं वय्कःयात हनाबना जुइ धुंकूगु दु। अनंलिपा छगू दु गु थ्व न्याक्वःगु अन्तर्राष्ट्रिय लोक संगीत संकिपा महोत्सवस थ्व नेपाली लोक संगीत संग्रहालयपाखें नं वय्कःयात थ्व लाइफटाइम अचिभमेन्ट अवार्डपाखें सम्मान यानादी धुंकल। खय्‌त ला जिके थ्व धलः दु, गु धलखय् वय्कःयात आपालं हनाबना सम्मान व कथं चूलाये धुंकल। आः झी वय्कः भीमबहादुर नकःमि नाप छुं छुं न्हाचः खँल्हाबल्हा जुल। आः लोकंह्वाःम्ह लय्‌चिनामि नाप खँल्हाबल्हा याये। उकिं आः खय्‌त छि संगीत ख्यलय् व कथं लोकंह्वाच्वंगु दु, बय्बय् जुयाच्वंगु दु, थःगु संगीतपाखें। थुके बाःया छत्रछाया गुलि तक दु? बाःया छत्रछाया मदय्कं ला सायद जि थन थ्यनी हे मखु जुइ ला। जिं न्हापांनिसें धया, न्ह्याबलें धया, अब यथार्थ खँ ला व न्ह्याबलें सत्य जुयाच्वनी। बाःया मूलंनिसें सय्का वयागु खः। मचाबलय् नं निसें आः गुगु जि 7 दँ 8 दँ दुबलय् बानं भजन स्यने धुंकल जितः। अले व जुयाः बाःया आशीर्वाद, बाःया छत्रछायां थौं थन थ्यनाच्वंगु खः। गथे कि आः छिसं लय् तयादीगु हरेक म्ये व कथं लोकंह्वाः, बांलाः जू, व कथं थः अबुजु आगु न्ह्यःने झी साक्षात्कार दी, वय्कः उस्ताद भीमबहादुर नकःमि, वय्कःया व कथं भजन नं आपालं लोकंह्वाः, मेमेगु म्ये नं लोकंह्वाः। तर अथे खःसां वय्कःयागु भजन लोकंह्वाः थें नं छिसं चाहिँ नि संगीत तयादीबलय् भचा आधुनिक पहःया भचा मेलोडियस म्येत लोकंह्वाः, तर भजनय् व कथं भचा म्हस्यू कथं छि भचा म्हो खने दु गय्? भजन नं दु, जिगु भजन नं दु। बाः गथे लोकंह्वाः खः, वय्कःया म्ये गु मनय् थ्यंगु भजन खः, व कथं छःपिनि भचा। जिपिं जन्म जुइ न्ह्यः हे गुगु व जिगु जिगु धकाः हाला जुल धाःबलय् ला, उबलय् गुगु एफएम मरुनिबलय्, मखु ला, रेकर्डिङ हे मजूबलय् व उलि हिट जुइ धुंकूगु म्ये दु। म्ये, जिगु जिगु कि, व गय् धाःसा दक्वस्यां यय्कू, दक्वस्यां यय्कू। थौं थन भजन हाल, हानं लिपा हानं मेथाय् च्वंपिं भजन खलःत व न्यनाः, ओहो, थ्व म्ये बांलाः, जितः नं सय्के दे। वय्कःपिन्सं सय्की, पाल्पा, तानसेन, बुटवल, पोखरा, दक्व का झीथाय् जक उपत्यका जक मखुसेंलि। व टाइमय् हे थुकी छगू भजनय् हाली, हानं मेगु भजन नालाका, हानं मेगु भजनय् स्यनी, अय् जुजुं जुजुं यक्वस्यां नं यय्कूगु खः। तर जिगु नं म्ये थ्व बायु वा ज्ञानमाला भजनय् नं जिं गुगु आः थ्व स्वंगूगु भाग पिहां वयेत्यंगु दु। उकी नं जिं नं लय् तयागु दु। अले मेगु मेगु व छत्रछाया धयागु दु नि न्हाचः मखु ला, वय्कःया उलि हिट जुल कि बा उलिमछि थाहां वये मफु थें जू धयागु दु नि। जस्तै बापिं यक्व बांलाये धुंकाः मस्तय्त भचा थाकुइ धाइ नि, अय् जू थें जुल ला दाइ। बायुपट्टि तसकं बांलाः धुंकाः, बायु बांमलाः धयागु मखु कि, बाज्यायुपट्टि तसकं बांलाःबलय् चाहिँ बायुपट्टि चाहिँ कमलु मंकू खः ला धायेत्यंगु चाहिँ व का। छिं न्हाचः गुलि छत्रछाया दु धकाः न्यनादिल नि मखु ला, उकी चाहिँ जितः ठ्याक्क मनं वः। थः बौपाखें छितः गुलि तक, गुलि गुलिसे चाहिँ नि स्यने मलानाच्वंगु अवस्था, वय्कः उकथं भजनय् उकथं लिमलाःगु अवस्था, थः मस्तय्त ई बियादी कि मदी, उकथं संगीत नं ई बियादी कि मदी, उकथं छत्रछाया खः। उकथं उखुन्हु छुं दिं न्ह्यः, गथे कि आः छि स्वम्ह थौं स्वंगू पुस्तां छि थौं ज्याझ्वः मार्फत दीगु जुल, प्रत्यक्ष उकथं दयाच्वंगु दु। छुं दिं न्ह्यःगु वय्कः तसकं म्हं मफुत। तसकं दुःखया खँ खः, तर अय्सां छि थौं न्ह्यःने साक्षात्कार वय्कः दीगु जुल। खास वय्कःयात छु जुल खः? न्हापा वय्कः खः बा, 2008 सालंनिसें प्याखं स्यनादीगु का। हला? 8 सालंनिसें 42 साल तक ला हरेक झी थ्व व टाइमय् येँयाःपनिबलय् प्याखं क्यनेमाः धयागु चाहिँ न्यंकनं अय् मान्यता दु। दु। अले हरेक वर्ष चाहिँ प्याखं स्यनादी, अले व स्यनी जिपिं नं स्यू मचा मचाबलय् नं वन्यु, जाने धुंकाः रिहर्सल वनी, बहनी 12 बजे तक नं जिपिं, जि नं 10 बजे न्ह्यः द्यनु धयागु रेकर्ड हे मरुनि थें च्वं, मचांनिसें हे। अले व रिहर्सलय् वन्यु, अले व प्याखं स्यनीथाय्, अले गनं भजन स्यनीथाय् जुल मखु ला। अले नं समाजसेवा नं उलिकं, बाय्त चाहिँ समाजय् अन बलम्बु गामय् चाहिँ बांलाःम्ह व्यक्तित्व धकाः चाहिँ दक्वस्यां हे, 18 सालंनिसें 36 साल तक चाहिँ गबलें प्रधानपञ्च, गबलें उपप्रधानपञ्च जुयाः नं यक्व सेवा यानादी धुंकल। व हिसाबले उखे थुखे वनी, अले यक्व हे व नयेगु टाइम हे मरु। वास्तविक जू चाहिँ ग्यास्ट्रिक एकदम स्यं। अले भजन मण्डल दय्काः, भजन मण्डलय् चाहिँ न्हिथं हे चाहिँ भजन यायेगु जुयाच्वंगु का। आः नं जुयाच्वंगु। न्हापा मरु। न्हापा मरु। आः तक दनि का। बलम्बु आः नं दनि। दनि, दनि। न्हिं न्हिं भजन। न्हिं न्हिं ति भजन यायेगु दनि। ज्ञानमालायु नं त। मेमेगु चाहिँ हरेक चाहिँ हालीपिं दु। अले थ्व गुइरे बैसय् नं, 90 वर्ष बैसय् नं व कथं भजन यायेबलय् थाकु मजू ला? थाकु मजू। थन अन थाकु तक मन्त, थाकु। त्वालय्, त्वालय्। मेथाय् वने माःगु थःगु देशय् मिठा भजन यानातयागु दु। आः अन ला न्हून्हूपिं कलाकारत, न्हून्हूपिं संगीतय् वःपिं ला गुलि दु? दु। अन चाहिँ प्यथाय् न्याथाय् चाहिँ गुखः स्यनातयापिं चाहिँ भजन चले यानातःगु दु। इमिथाय् गामय् गामय् नं, टोल टोलय् नं। झीथाय् ला यक्व हे वर्ष दय्‌धुंकल चले यानातयागु। दथु फल्चा धकाः, गांया दथुया लागि लाःगु फल्चा चाहिँ भजन याना। नित्य भजन न्हिथं दु का। थ्व तसकं बांलाःगु खँ, थ्व गौरवया खँ खः। थ्व झ्वलय् झी आशिष भाजुपाखे छकः वये। थुगु छगू तसकं हे झी नं गौरवया बहः जू। वय्‌कः छम्ह उस्तादया छय् मय्‌जु, छम्ह नांजाःम्ह संगीतकारया म्ह्याय् मय्‌जु। व बाहेक वय्‌कःपिनिगु किचः बाहेक नं छिं नं थःगु हिसाबं, थःगु ल्याखं चाहिँ गु नेपालभाषा ख्यलय्, संखेबा ख्यलय् उखुन्हु लोकंह्वाःम्ह खः छि। अय्‌सां धयामाःसा छि वय्‌कः बाःप्रति छि गुकथं छु प्रभाव जुयादी? न्हाचः बाःनं धयादीगु थें मखु ला। जिपिं नं मचांनिसें हे बाःनं जिमित सरगम स्यनादीगु खः। जिमित हार्मोनियम, मचाबलय् भजन मखु ला। अले हार्मोनियम स्यनाः चाहिँ व कथं चाहिँ संगीतयुपट्टि एबिसिडी धाइ नि, क ख ग घ चाहिँ स्टार्ट यानागु चाहिँ उबलय्‌निसें जूबलय् चाहिँ व ला एकदम तसकं जिगुपट्टि फर्स्ट गुरु धायेमालीबलय् बाज्या हे खः। वय्‌कः हे खः। जिपिं मचा मचाबलय् लुमं जू जिमित, चिकचु ठिक छु, ठिक छुपट्टि हार्मोनियम हे स्यनादीगु जूबलय् चाहिँ, वय्‌कःपिं मरु दुसा नं थ्व संगीत क्षेत्रय् चाहिँ जिगुपट्टि लगाव, माया, मोह भचा म्हो हे जुइ। आः थ्व यक्व दु ला तसकं बांलात, अझ भविष्य दयाच्वनेमाः छम्ह नांजाःपिं कलाकारया छि म्ह्याय् मय्‌जु जुल। व कथं छि बाःया छु कथं म्ये छकः लुमंके माःसा, छितः यःगुपट्टि म्ये थौं बाः थन साक्षात्कार थन दीगु जुल। वय्कःया प्रति म्ये छुं दःसा छकः अवश्य झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छकः न्यंकादी कि। ओके। यो पति म्ये, अले जिगु पति स्टार्टिङ फेज, दक्वसिबय् पहिला यानागु पति म्युजिक भिडियो, जिं छुके चाहिँ जि साइड डान्सरया रूपं वयागु खः नि सा। अले व च्वयादीगु चाहिँ बाज्यां च्वयादीगु जुल, संगीत बानं यानादीगु, अले उके म्हितु चाहिँ जि, व नं जिगु पति निर्देशक चाहिँ हानं थन हे नेपाल च्यानलया सीईओ नयन पाइकाजी अंकल जुल मखु ला। अले व म्ये छगू चाहिँ जितः एकदम यनं यः, अले हानं हिट नं जूगु पति म्ये खः। क्यामेरा जुल। जस्ट वय्कःपिनि टिमपाखें, हजुर। व म्ये चाहिँ एकदमै लुमंका। व छिं धइ चाहिँ थन सम्म छकलं छगू हे जेनेरेसनय् यानागु पति म्ये जूबलय् अय्जुयाः चाहिँ छगू धायेगु खःसा नेपाल भाषा ख्यलय् छगू इतिहास जुइ ज्या खः। अय्जुयाः व इतिहास च्वयेगु झ्वलय् छिगु सः नं छकः तयादिसँ, अझ जिमित गौरव ताइ जिमित। के जिं कुतः जक याये नि। मिखाया अजलं छंगु, हिसि दुगु पहलं छंगु, मन जिगु साला काल, मन जिगु सिंका बिल। अले छु धाये म, उलि जक हो। थ्व उलि जक हालादिसँ, तसकं झी यइपुक छिसं हालादिल। गुकी स्वयं छि थन थः अबुजु, थः बाज्या थन दीगु इलय् छिसं व हालादीगु तसकं तःधं बांलाः जू। छि हानं बापाखे वया थन छि। छिगु थ्व न्हू सफू गु थ्व दु जिं लुमं थें जिगु खँ। छि थन स्वकुमि भाजु मय्जुपिन्त क्यनाबी। थ्व वय्कःया पूवंक म्हसीका, थौं छि उस्ताद भाजु भीमबहादुर नकःमिया पूवंक दुग्यंक खँ दु। वय्कलं लुमंकथं थ्व पिहां वःगु जुल। तर अझ नं थ्व बजारय् मथ्यंनि। थ्व छिसं लुमंका तयेत थ्व गुलि तक थाकुल? थ्व खँ गुलि तक लुमं जू ले सा? ए, आः धमाधम ल्वःमना वल का। अब वस्तु यक्व दयेधुंकल। नत्र ला चाहिँ ल्याय्म्ह ला चाहिँ अझ थपाय् द्या चाहिँ दु नं दु किताब। थ्व सफुती नेपाली नं दु, नेवाः भाषा, झी भाषा नं दु। अपाय् यानाः झी भाषा हे यक्व दु का। थुके छिगु दक्व दुःखया खँ, छिगु जीवनया संघर्षया खँ थुके दु। उकथं लिपलाःसां पिहां वल। हजुर। तर छि उकिया लागि छितः सुभाय् लिसें भिन्तुना दु। थुगु सफू पिकायेगु निंतिं तसकं थाकु, खयेत ला बात हरेक खँ लुमंकेत थाकुइ फु। थुलि लागि गुलि ई काल, गुकथं ज्या जुल थ्व सफूया निंतिं? व बाया ड्रामा आःतक सकुशल धायेमानि नि, गुलि 90 सालय् भ्वखाय् ब्वल, हानं 45 सालय् ब्वल, छि थ्व 72 सालय् ब्वल, गय् गय् उथलपुथल जुइ धुंकल नि। अय्सां तबि नं व बानं चाहिँ व ड्रामा दक्वं न्ह्यःने तःबलय् शकुन्तला एकदमै अजू चाल का। अले, ओहो, बाज्या, थ्व थुलि थुलि मछि थ्व एकदम इम्प्रेस जुल छु शकुन्तला। व चाहिँ व नं छम्ह नेपाल भाषाम्ह विद्यार्थी खः। खः, खः। व अले थ्व चिज ला सुंक तये मज्यू, छुं याये माली धइगु चाहिँ खँ वल। अले थ्व खँ दक्व हानं शकुन्तलां झी थ्व छकः खँ तये मास्ति वः जितः। थ्वया श्रेय चाहिँ दक्व जिं शकुन्तला झी तुयुबहादुर सर, डाक्टर तुयुबहादुर सर, अले वीरबहादुर दाइपिं दक्वसित जिं धन्यवाद बीमाः, यक्व धन्यवाद बियाच्वना। अले थ्व खँ दक्व तयाः बल्लभी थथे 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 कयाबलय् थथे थथे जुल धकाः चाहिँ शकुन्तलां दक्व वृत्तान्त खँ तुयुबहादुर सरयात कनादिल। वय्कलं नं एकदमै इच्छा, एकदमै तःधंगु खँ थ्व जिं नं छकः स्वये धइगु चाहिँ इच्छा व्यक्त यानादिल। अले वय्कलं आःतक नं गुलिं अझ ड्रामा अझ वय्कःयाथाय् दनि। वय्कलं नं छगू ड्रामा दक्वं पूवंक ब्वनाः उकी हानं छगू नि उबलय्या आःतक हे सुरक्षा दुगु जुयाच्वन। अले अन तुयुबहादुर सरं चाहिँ छु धयादिल धाःसा, थ्व ड्रामा नं पिकायेमाः। उबलय्या थ्व संघर्षया तःधंगु खँ खः, आः थें मखु। उबलय् गय् गय् यानाः जक थुलिमछि प्याखं च्वयाः स्यनाः यात जुइ। तर व प्याखं स्यनीगु ला द हे दु, तर वय्कः दनिबलय् हे वय्कःया जीवनी छकू चाहिँ नि पिकायेमाः नि। त्यो चाहिँ वय्कलं थुलि, वय्कःयात न्ह्याक्व हे धन्यवाद ब्यूसां मगाः। जिमिगु चाहिँ विचारय् मवंपति खँ। एकदम पुस यानादिल का वय्कलं। अले छगू न्ह्यलः चाय्कादिल। जिमि चाहिँ गय् जुइ धाःसा, त्वाःर्वा क्वय् मतंम्ह खः थें जुल छु खास धायेमाल धाःसा ला। बाया बारे गुलि खँ, जिमि थःथःगु फिल्डय् स्ट्रगल जुल। बा एकदम नांजाःम्ह अथे नं खः, फुक्कसिनं जितः हे वय्कःया छय् धकाः हे म्हस्यू। गुलिस्यां अझ नं जितः बाज्याया छय् धयाः सःती छु। सःती हे धयाः सःती पिं दु का। 20-25 वर्ष दत, झीथाय् फल्चाय् तुं नित्य भजन न्हिथं याये धुन का। जिगु पालांनिसें। हजुर। आः तक चले जुयाच्वंगु। अले अय् जूबलय् चाहिँ जिमिसं ला व चिज हे जिगु माइन्डय् मवं छु, बाः थःगु क्षेत्रय् बिजी जुल, जि थःगु क्षेत्रय् बिजी जुल। तर न्हाचः धयादी थें शकुन्तला व तुयुबहादुर सरपिन्सं जिमित छगू पुस फोर्स दइ नि, व यानाः चाहिँ थौं थ्व किताब चाहिँ झीगु न्ह्यःने वयेत ताःलात का ला। अले पहिला गुगु प्याखंया ड्रामा छगू निगूसां पिकाये माःनि, आखिरय् चिं ल्यं दयाच्वनी। मखुसा ला गय् धाःसा व टाइमय् अयो संघर्ष यानाः दय्कू, मेहनत यानाः दय्कू ला फिसलय् लः तये थें जुइ। अवश्य। व गन व ड्रामा मदयावनी या किलं नयावनी या फुनावनी या गुनावनी मखु ला। अब थ्व चिज हानं रक्षा याना तये माः धया, सेभ याना तये माः धकाः दक्व टाइपिङ यानाः चाहिँ आः दक्व वय्कःपिनिगु सहयोग ग्वाहालि कथं दक्वं जुल। अले वय्कलं धयादी थें छगू थ्व किताब चाहिँ याकनं तयार यायेमाः, याकनं तयार यायेमाः धयो। अले झी कृष्ण प्रजापति वय्कः सम्पादन यानादिल। अले दक्व जिमि छगू युनिट, थुकिया चाहिँ श्रेय शकुन्तला झी तुयुबहादुर सरया चाहिँ यक्व यक्व धन्यवाद बिया। वय्कःपिनिगु पाखें यानाः थ्व छिकपिं नाप हाकनं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, जुइ। झी पलख ज्याझ्वःस दिपाः पाखे वने इना तये धुंकल। थौं झी खँल्हाबल्हा जुयाच्वंगु स्वंगू पुस्ता गु छगू लोकंह्वाःपिं खः, वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। पलख झी ज्याझ्वःस दिपाः काये। दिपाः लिपा हाकनं लसकुस यानाच्वना छिकपिन्त थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस थौं स्वंगू पुस्तायापिं कलाकारपिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् वय्कःपिन्त हाकनं लसकुस यासें, बात न्यनेस्वयाः न्ह्यः झी वय्कःया काय् भचा न्यने। गुगु न्हाचः थ्व सफूया विषयलय् खँ पिहां वल कि थ्व जिं लुमं थें जिगु खँ गुकथं तयार जुल धइगु खँ पिहां वये धुंकाः, आः वय्कःया म्ये, वय्कःया लसय् थथे छुं वयेत्यंगु दु ला कि या संगीत ख्यलय् छुं एल्बमत? वयेत्यंगु दु। आः थ्व जिमिसं छगू थ्व तःधंगु प्रोजेक्ट कथं नि, तःधंगु जिं धइगु खँ न्यंसा छन्त सत्य जिं ला नित लाया सुरय् नं दय्काबी धकाः बानं च्वयाः बानं लँय् तयातःगु नं दु। अले जि थौं म्हनाच्वंगु छगू या जिमिथाय् जा थुयाच्वंगु धाःपति, व म्ये दक्वं दुपति, बानं व टाइमय् गुगु 30 सालपाखे व प्याखनय् तयातःगु म्येत जिमिसं चाहिँ न्हू किसिमं आः म्युजिक भिडियो। म्युजिक भिडियो तयार जुइ धुंकल। व चाहिँ मोहन शाक्य व आशा नकःमि हालादीगु खः। व मैचय् सपलय् धाःगु प्याखन एल्बम तयार जुइ। उके चाहिँ झी आशिष मानं अभिनय याःगु। जि, जिमि केहेँपिं। छिं नाप खँ ल्हाये ला। व स्वयाः न्ह्यः झी बात छगू न्यने। गथे कि आः याकनं छगू म्ये पिहां वयेत्यंगु दु। व स्वये ज्यूपति म्ये। छपिं संगीत च्वयादीपति म्ये। व म्ये स्वयादी धुन ला? म्ये त स्वयादी धुन। गय् च्वं ला ले? न्यंकन च्वनागु खः, क्यनेमाः का, सकसिनं क्यना, गथे चिरबिर जुं जुं मस्यू का। छगू आः झी थःमांके बांलाः धयाः मज्यू नि। खः, खः। छितः नं सम्झना जुइके माल, सकसिनं नं। अले थ्व झी आशिष मजुयात न्यने। गथे कि थ्व नं छगू गौरवया ज्या खः। व थ्व झी प्रोजेक्टय् थ्व ज्या याये धुन। थ्व एल्बमय् दाइ छिगु ग्वःपति म्ये दु? खास त पहिला यानाबलय् छपु जक हे जुइ थें जू, मखु ला, जि ब्याक टु युएस वने धुंकाः, तर हानं लिहां वयेकाः चाहिँ व प्रोजेक्ट चाहिँ अझ स्मुथली, पहिला चाहिँ एल्बम हे याये धयाः यानागु मखु। छपु छपु यायां यायां लिपतय् चाहिँ अप्वः जुइक छितः एल्बम यानाः पिकाये धकाः चाहिँ यानागु खः। वय् जुयाः छगू निपु स्वपु म्ये ला अन एयर नं जुइ धुंकल, तर आः चाहिँ बाकी म्ये चाहिँ जिमिसं सुचुका तयागु दु। छकलं ग्रान्ड क्यनेगु धयाः, मखु ला। आः तक यानागु चाहिँ जिं स्वपु यानागु ला दाइ? हजुर। स्वपु। थ्व दु नि, खँय् प्यालें छम्ह नांदंम्ह संगीतकार, छम्ह लोकंह्वाःम्ह संगीतकारया छय् मय्जु, म्ह्याय् मय्जु छि जुल। तर व संकेबा खितय् हिरोइन जुइपाखे छाय् ध्यान वंगु खः? संगीतय् छाय् ध्यान वंगु खः ले सा? संगीतय् ध्यान मवंगु मखु, न्हापा जि सितार सय्के, जि मचाबलय् ला क ख ग घ धयागु सा रे ग म बानं बाज्यां, जिं बा धयाः धायेगु जुल, मखु ला, बानं स्यनादीगु जुल। अले व धुंकाः चाहिँ लिपा जितः दाइ, बा, वय्कःयात बा, वय्कःयात दाइ धायेगु जूबलय् चाहिँ खँ ल्हाइबलय् भचा कन्फ्युजिङ जुइ छु। अले वय्कलं चाहिँ जितः सितार स्यंके छ्वःगु जुल, अले जि सितार नं सय्का, अले एसएलसी टाइमय् ब्रेक धयाः धाइ नि न्हापा ला। व ब्रेक काये धुंकाः चाहिँ व थ्व हे मिखाया अजलं धाःगुपति म्ये चाहिँ जिं आफै इन्ट्रेस्ट बियाः बा जि म्हितेगु धयाः धाइबलय् चाहिँ अले उके चाहिँ जि साइड डान्सर अथवा कोरसय् वना प्याखं ल्हुया। अले व जुइ धुंकाः छन्हु भाइ काजी नयन अंकल जिं चाहिँ जितः म्युजिक भिडियो व एल्बम दु नि, मय्जुया हिसियुपति एल्बमयु लागि चाहिँ जितः फोटोसुट यायेत अफर यानादीगु खः, कभरयु लागि। सो, उबलय् तक नं जिं सोचे मयाना कि जि प्याखनय् नके जुया म्हिती जुइ, प्याखं म्वः जुया म्हिती जुइ धयाः चाहिँ सोचे मयाना। अले व फोटो स्वये धुंकाः चाहिँ आरएम नकर्मी दाइनं जितः अफर यानादीगु जुल। अय् जुयाः चाहिँ वंगु खः। एक्चुअली जि आफै हे हिरोइन जुइ अथवा नके जुइ धयाः चाहिँ जिगु दिमागय् गबलें मरु। अले मेन थिङ चाहिँ जिं स्टार्टिङ यानाबेला जितः नं छुं हे मवः। तर बिस्तारै बिस्तारै स्टेप बाइ स्टेप सय्का वना, लिपतय् चाहिँ जिं कोर्स हे कया। व जुयाः चाहिँ अले चाहिँ लिपा चाहिँ का थ्व हे फिल्डय् चाहिँ जिं पलाः न्ह्याका। झी व झ्वलय् जस्तै झी थः बाज्या भीमबहादुर नकःमि, थः बाया संगीतय् आः थ्व ग्वःपु म्ये हालादी धुन छिसं? म्ये ला जिं महाला नि। छुं अथे म्ये ह्वःताः च्वंम्ह ला, अवसर च्वंम्ह ला? बाया संगीतय् म्ये हालागु दु। मचाबलय् नानु म्ये चाय्‌के म्ये हालागु दु। अले रिसेन्टली चाहिँ जिमिसं छपु म्ये ला रेकर्ड यानागु दु। जिपिं स्वम्ह तताकेहेँपिं मिले जुयाः दाइनं संगीत यानादीगु खः। अले जि थांगो, किसपिलि, सतुंग, नाइकाप, प्रचलित जुयाः किताब फुक्क भजन थाय् चाहिँ किताब बियाबलय्, व स्वयाः चाहिँ किताब व म्ये हालातःगु दु, न्यंकन। बलम्बु ज्ञानमाला। बलम्बु ज्ञानमाला। गामय्, बोसिगां, मछिगां, थीथी थासय् च्वंगु दु। थ्व दुने छगू छपिन्त न्यने। गथे कि 90 दँ तक बैस धइगु ला तसकं थाकु। हजुर। तर अथे खःसा छि आः वासः यानाःसां ठीक जुयाच्वंगु दु, पाय्छि जुयाच्वंगु दु। छपिं ज्वलिं ज्वःपिं, छि बराबरपिं पासापिं सु सु दनि? छम्ह निम्ह जक दनि, मरु, पासापिं दःसां स्यने मसःपिं, स्यने नं मसःपिं धायेथें, अज्याःपिं दु, नत्र थन भजन चले जुयाच्वंगु दु, 20-25 जना थन सुम्थय्। सकसिनं नाप वइ, अले निपु निपु सकसिनं थन भजन चले जुइ। यक्व हे वर्ष दयेधुंकल व चले यानातःगु भजन। अले व इलय् छि बलम्बुइ बलम्बु। भजन स्यनादीबलय् हार्मोनियम तबला। गुलिसिया तालिम काः वइ नि। छपिंके तालिम काःपिं आपाः दु। अले झी सितिकं स्यनादी कि ध्यबा कयादी? मखु, मखु, ध्यबा मकया। थः गामय् च्वंपिं दाजुकिजापिन्त ध्यबा कया। इमित बी नं उ जे माने यानाच्वने छकः निकः च्वने ग्वःगु झी नखः माने यात। अथे यानाच्वने ग्वःगु निम्हपिं मिले जुयाः नकियु, निम्हपिं मिले जुयाः नकियु च्वने, व चाहिँ नयाच्वन का। नकु। धाःसा छि सेवा भाव चाहिँ दु। जि छगू खँ तये मास्ति वल, सु छिं चाहिँ गय् यानाः स्यनाच्वन धाःबलय्। न्हापा जिपिं मचा मचा मचाबलय् हरेक सुथय् थुलिमछि सय्‌कीपिं छेँय् वइके मखु ला। अन लाकां त्वयां त्वये थाय् दइ मखु सु। सय्‌कः वइपिं। तबलाय् गुलिमछि, हार्मोनियम गुलिमछि, एकदमै खँ का। सुथय् पहरा चाहिँ अप्वः दु का। बन्ठी नं दु ला जि, व चाहिँ याद मरु, तर सुथय् सुथय् चाहिँ एकदमै थौं तक चाहिँ चले जुयाच्वन। थौं तक फल्चा चाहिँ वनीबलय् न्ह्याम्ह न्ह्यः का। 20-25 अले म्वः दु। यक्व दु। हालिपिं थः खलःत जूसां नं, हालिम्हय्‌सिपिं नं दु। अब हालाः चाहिँ अथे यानाच्वनी, जितः नं स्यनाबिया धयाः स्यनाच्वनी, हालिसःपिं नं जिमि निगू दयेधुंकल। आः चले जुयाच्वंगु दु भजन। सदां थुकथं दयाच्वनेमा, व हे झीसं मतिना याये। झी आः छपिन्त छगू न्यने। थ्व गु दु, आः छपिं अन जन्मे जूपिं खः। आः अन संगीतं व थासय् गुलि तक ह्यूपाः थें च्वं? ह्यूपाः धइगु न्हापा गुगु जिं न्यनातयागु खँ, बाःपिन्सं धयातःगु खँ। न्हापा ला हार्मोनियम छगः हे न्यायेत नं ध्यबा मरु, खालि ढोलक छगलय् मखु ला। चिकः च्वः ढोलक छगलय् थानाः अथें भजन यानाच्वंगु। बाज्यां सुरु याःपट्टि भजन खः ला, भजन मण्डल। आः वयाः ला झी स्केल चेन्जर हार्मोनियम जुल मखु ला। तबला नं बांलाः, माइक सिस्टम न्हूपः, अले हानं हालिपिं नं न्हापा ला झी मिजंत जक हाली थाय्, आः थौंकन्हय् मिसा पुचः हे यक्व हालिपिं दया वये धुंकल। पक्कां ह्यूपाः यक्व दयेधुंकल। न्हापा जिमिसं तक भजन यायेबलय् जिमि, छु, झी सुकुली, व नं ह्वःगुं सुकुली च्वनाः भजन याये होला। आः वयाः भचा अय् किसिमं नं जुल, अले हालिगु तरिका नं गय् धाःसा, आः थौंकन्हय् न्यनेगु नं स्वयेगु नं यक्व दयेधुंकल। आः भचा विकास चाहिँ। आः भचा मिस्त मसःगु, आः मिस्त नं स्यनातयागु दु। मिस्तय्‌सं नं सय्‌काः भजन खालि हे मजू। तसकं बांलाःगु खँ, तसकं बांलाःगु खँ ल्हानादिल। द्यःया नां कायेत मखु ला। झी दुने, अले छपिं ला सः जुया जुल। आखने बानं संगीत सः धाःगु न्यना। खः, खः, खः। वय्‌कः म्ये हालादीम्ह ला? म्ये नं हाली, तबला थाइ, पछिमा नं थाय् सः, खिं नं थाय् सः, ढोलक नं थाय् सः, फुक्क थाय् सः बानं। तर थः अबुजु, गुरुजु जुयादिल अय्‌सा। खिं धइगु दाफा खलःतय् खिं। झीथाय् छेँ हे दु। 20-25 हजार त मनूगु खः, निदँया स्वदँया, निदँया स्वदँया त मनूतय्‌त चाहिँ थःगु देशयापिन्त स्यनाच्वंगु दु का। व चले जुयाच्वंगु दु का। बाःबन्त, व ज्या चले जूगु नि। अच्छा, वय्‌कःया खँ हानं छि पलख लिपा स्वाका यंके। छगू आशिष मचा छगू न्यने। खय्‌त ला नांदंपिं निम्ह कलाकार थन दी, व स्वंगू पुस्ता छि न्ह्यःने दु हे दु जुल। तर झी संक्याबा ख्यलय् छि वये धुंकाः छगू किसिमं छगू भ्रम नं जुल कि आरएम नकःमि छि अबुजु। वय्‌कःया म्ह्याय् छि धकाः धाइ। थ्व गुलि तक, व इलय् छिसं गय् यानाः जवाफ बियादी? अबुजु धया थ्यंक चाहिँ मधाः, लिपा लिपा ला बिस्तारै सिया वल, मखु ला। थः ला खः धकाः चाहिँ न्यं का, छाय्‌धाःसा नकःमि नकःमि जूबलय् चाहिँ थः ला खः धया न्यन। तर जि चाहिँ आरएम दाइयात म्ह हे मस्यू न्हापा। जितः फर्स्ट टाइम नापलाः झाःबलय् चाहिँ आरएम दाइ व सबिन शाक्य दाइ झाःगु खः, झीगु छेँय् झाःगु खः वय्‌कःपिं। अले थः ला खः धकाः चाहिँ न्यं, तर म्ह्याय् मय्‌जु खः धकाः चाहिँ जिं चाहिँ मतानि का आःतक। आरएम जु व सबिन शाक्य चाहिँ थुकथं छेँय् थ्यंगु कि गुगु न्हाचः खँ कन व पोस्टर। व पोस्टर खनाः, ओहो, थ्व मचा छम्ह चाहिँ झीगु नेपाल भाषा फिल्डय् हयेमाली धइगु किसिमं चाहिँ वय्‌कलं। अले व गुगु मय्‌जुया हिसि थें का, सायद व एल्बम। अले उकिं यानालि, अले आशिष मय्‌जु चाहिँ, अले इमिसं चाहिँ व पोस्टर स्वयाः छेँय् थ्यंगु। तर धात्थें लाइभ खंबलय्, ए, थ्व ला एकदमै मचा तिनि। उके चाहिँ एकदम, उके चाहिँ एकदम म्याच्योर खने दु। व हिसाबं वय्‌कःपिं झाः, तर अले व हिसाबं वय्‌कःपिन्सं कयादिल, अले व न्याल्ल ब्यां, व प्याखं नं एकदम चले जुल, अले व कथं। व कथं संकिपा ख्यलय् छि जुल। छगू आः मेगु धाये चाहिँ बाः व बाज्यू सम्बन्ध नाप तयाः खँ ल्हाये। गथे कि वय्‌कःपिन्सं गु नेपाल भाषा ख्यलय् गु किसिमं थःगु संगीत ह्वलाः बांलाका च्वनादीगु दु, छगू किसिमं बय्‌बय् जुयाच्वंगु दु। छिगु छगू इच्छा दइ नि, जि बाज्याप्रति थ्व किसिमया संगीतय् जि न्हाचः थें अभिनय याये, या धाःसा म्ये हाले, या उके बाःया नं लिंक दयेमाः धइगु किसिमं छुं मनय् अथे दयाच्वंगु दु कि या भविष्यय् उकथं पूवंकेगु छुं अथे बिचाः? दु, बाःया जिगु चाहिँ खँ जू ला, दाइया जिगु चाहिँ खँ जूबलय् चाहिँ न्हापा नं धयादी बाःनं चाहिँ फिल्म लाइन धइगु चाहिँ एकदम लिमिटेड टाइमया लागि जक खः, वय् जुयाः चाहिँ संगीत छगू क्षेत्रय् चाहिँ याये धकाः नं धाः, तर बिचय् चाहिँ संगीत धइगु चाहिँ साधना धयाः चाहिँ जिं न्हापांनिसें गांया दथुइ लाःगु फल्चा छगू दु। गांया दथुइ लाःगु फल्चा जूबलय् प्यथाय् बेलय् जाय्‌क हिथाय् भर्मी याःसा न्यनेपिं न्यनीपिं नं दु, थाय् सःपिं थाः वइपिं नं, हाः वइपिं नं दु का। छिसं अले प्याखं छुं लुमं जू? हजुर, प्याखं। प्याखं सय्‌कादिउ, स्यनादिउ छुं लुमं जू? स्यनागु दु। छु प्याखं म्हितादिया? प्याखं ला फुक्क धार्मिक नं दु, व झी चाहिँ देशय् चले जुयाच्वंगु खँ यःगु थें। सामाजिक खँ। बाः ला न्हापा मिसा जुयाः म्हिती हं ला बा? अले बय्‌त गय् यः वं ला छ? ला? ए राव ला? अय्‌सा मिसा जुयाः म्हितादी न्हापा। न्हापा मिजंत मिसा जुयाः म्हिती जुल नि त, मिसा मम्हितकेबलय् चाहिँ मिसा जुयाः म्हिती, अले मां नं, मां। अले बज्यै मछिं, अले एकदमै हिस्स दु हंसु। भचा ब्ल्याक ब्युटी जु नि, ब्ल्याक ब्युटी खने दु। अले मां नं चाहिँ आःतक नं धानि का जिमित न्हापा आः थें क्यामेरा दु जूसा, फोन ल्हातय् ल्हातय् फोन दु, जिं उबलय् फोटो कायेत्यंगु का गयो, बांलाः गयो हिस्स दु, ए धाये चाहिँ। न्ह्याबलें व खँ वइबलय् चाहिँ पिकना चाहिँ अले न्हाचः चाहिँ जितः मेगु छगू खँ नं धायेमास्ति वः, बाःयात सायद ल्वःमंजी दाइत। जिगु तापाःबाज्या धायेमाल का ला। तापाःबाज्या। न्हापा ला भम्चा काः वनीबलय् ला ब्यान्ड बाजा दइ मखु नि आः थें। छथाय् चाहिँ काः झाः वं छु। उबलय् चाहिँ अले अन भम्चा चाहिँ ताः वं। ओहो, बलम्बुं ला कान्छा उस्ताद वइच्वंगु दु हं। वय् जुयाः चाहिँ फुक्कं स्वः वनेमाः नि, भम्चा काःथाय् स्वः वनेमाः धकाः ताः वं धायेबलय् ला जिगु तापाःबाज्या नं उबलय् टाइमय् एकदमै नांजाःम्ह हे उस्ताद खनी धकाः चाहिँ व चाहिँ जिमिसं नकतिनि नकतिनि जक हे स्यू का, यक्व मरुनि का जिमिसं स्यू थ्व खँ चाहिँ। बाःनं न्हापांनिसें म्ये नं यक्व सः, दफाइ भजन नं यः, म्ये नं यक्व सः, हार्मोनी भजन नं म्ये यक्व सः, हार्मोनी नं थाय् सः, तबला नं थाय् सः, ढोलक नं थाय् सः, पछिपा नं थाय् सः बाःनं। बाः गुलि सः खः, जि नं पछिपा नं थाय् सः, ढोलक नं थाय् सः, फुक्क थाय् सः। जिपिं चाहिँ मसः बाः गे। थ्व तसकं न्ह्याइपुक छु सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस उकथं स्वंगू पुस्तायापिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। लिसें बलम्बुया सन्तान, बलम्बुया मस्त धाये वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गु संगीत ख्यलय् अनयापिं सन्तान नाप गु यइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। पलख छि हाकनं दिपाका। दकलय् लिपांगु दिपाः धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना छिकपिन्त थ्व नेपाः च्यानल टेलिभिजनस गु नेपाल भाषाया ख्यलय् थःगु हिचाति हाय्‌काः थःगु योगदान बियाच्वनादीपिं हनेबहःपिं कलाकारपिन्त हनाबना कथं झीसं ब्वने याना वय्‌कःपिं उकथं पाहां कथं झायाच्वनादीगु दु। थौं स्वंगू पुस्ताया कलाकारपिं झी न्ह्यःने दी। वय्‌कःपिं नाप न्ह्यइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खः। थ्व झ्वलय् उस्ताद भीमबहादुर नकःमि वय्‌कः न्हाचः छकूचा म्हसीका बिया। धायेगु खःसा वय्‌कःया मां मोहनमाया नकःमि, अले अबुजु कान्छा नकःमि उकथं खः। खय्‌त ला वय्‌कःया अबुजु नं उकथं संगीतय् उस्ताद हे खः। तसकं नांजाः धकाः न्हाचः खँल्हाबल्हास सीदत। अले वय्‌कःया थौंया पाहांगु उस्ताद भीमबहादुर नकःमिया धलः झीके यक्व हे ताःहाकः झीके थन दु। तर अथे खःसां छिकपिन्सं भजन, बलम्बु ज्ञानमाला भजन, उकी नं वय्‌कःया छुं छुं म्हसीका दु। अले छुं छुं भजन सफुती वय्‌कःया आपालं थःगु कृति गु पिहां वःगुलिं उकथं म्हसीका दु। व छिकपिन्सं स्वयादी फइ, छिकपिन्त व इनाप यानाच्वना। छितः हाकनं छकः झी स्वपिन्त स्वम्हेसित नं लसकुस यानाच्वना। सुभाय्। छगू दबुलिइ प्याखं हुयादीगु इलय् मिजंत ल्यूल्यू मवः ला? प्याखं स्यनीगु ला? मखु, मिसा जुयाः प्याखं हुयादीगु। घेरे जुयाच्वनी, व जुयाच्वनी, सक्व। अथे यावं माथ्या त। लाज नं साः। लाज माथ्या त, मयाः वल। एकदम। मनूत त, डोरेन डोतर मनूत त घेरा लगे जुया स्वइच्वने नि। बा न्हापा हिरो जूबलय् चाहिँ मिस्तय्‌सं यक्व यय्‌कू हं खः। वइलय् गयो धाःसा, व आः जक माइक दु, दक्वं दु। आः जिमिसं तक, जिं तक अनुभव याना। गुगु बायुपति मां थें सुकुनि धाःपति प्याखनय्। छु, मचाम्ह हिरोइन जुया नि, जिं नं म्हितिन। जिगु उ टाइमय् चाहिँ जि 3 क्लासय् ब्वनाच्वनागु का। एकदम, अले गयो धाःसा, उ टाइमय् माइकय् मरुसां नं गयो आनन्द साइलेन्स जुया दक्वं ध्यानपूर्वक न्यनी, थौंकन्हय् थें हल्ला यल्ला याइ धयागु मदु नि। छुं अयो, एकदम डिसिप्लिन। डिसिप्लिन धाये, या चाहिँ छौ अयो सिन, एकदम नुगः मछिनीपति सिन वया अयो जुल धाःसा, मनूत नुगः मछिनी नि। अन हे खुया हयु तक तयार याच्वनी बा। अयो नि, व इलय्। उइस बेला न्ह्यः ला गुलि दु जुइ जिं मस्यू बाःपिनि, तर जिमिसं सीक तक नं मचाबलय् चाहिँ अयोपति प्याखं स्वये नं बाःपिनि। थ्व दुने गथे कि झी बा भीमबहादुर नकःमि उकथं उस्ताद जुयादी, उकथं संगीत ख्यलय् या भजन ख्यलय् उकथं तसकं तसकं बेबेजा लोकंह्वाः। तर छिसं गु सय्‌कादी झ्वलय् लय् छुं कथं सल, छुं कथं छुं छुं खःथें मथें म्ये नं हालादी दु, न्हाचः धयाकथं अभिनय यानादी दु। तर गु मेमेगु गुण कायेमाःगु खः, व गुण पिहां वःगु खने मरु, छु जुया खः? खासै, जि बाय् नि छकः खँ ल्हाये। बा उलि जक मखु, छाय् बा चाहिँ बहुप्रतिभा थें दु, छाय् धाःसा नि, उलि जक मखु, सुलेन्द्रजी। व अले बानं, जिमि मचाबलय् स्यू, बाय्‌थाय् झारेक वइपिं नं उलि दि का। बानं दक्वं वासः याइ। झारफुक नं सः का। अले बानं चाहिँ अले हानं गुलि वैद्य वासः दु नि। वैद्य वासः नं याइ का। मिखातय् वासः, ग्यास्ट्रिकया वासः, हरेक हरेक वासः, जनिकया वासः, थ्व लास्ट लास्ट तक जनिकया, जनिकय् अछि जूपिं तक बानं कुसित लाय्‌का वःगु का। अयो धकाः नि, अले बाय्‌के चाहिँ अयो यक्व यक्व अयो गुण दु। व गुण जिमिसं, व बाय्‌के दुपति गुगु वैद्ययुपति विद्या खः। व नं सायद अथें सितिं वनी ला धकाः चाहिँ जितः नुगः मछिं। खला बाःपिं नं पश्चिमा थाय् गुगु सु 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 याइ, प्याखं स्यनी अयो दु। व जिं आः सोचे नं, जिं याये नं फइ मखु, सोचे नं मरु थें धायेमाः मखु ला। प्याखं छगू निगू मखु। बानं चाहिँ 8 साल निसें 42 तक, 42 साल तक प्याखं स्यू। Regularly, every year. अले व हिसाबं वर्षपट्टि प्याखं स्यनीगु, नखःपट्टि हुइकेगु। छि अले व झारफुक यायेपट्टि, व फुफा या गय् जुया सः खः? मखु, व सःपिं हे तने का, जितः नं स्यंसा तने कर्पिन्त उपकार याये दइ धकाः कयागु। सय्‌का कयागु। अले बानं न्हापा धाइपट्टि खँ, अले कुविद्या धाइ नि। अयो नं, अयो मास्क का नं धाःवं, बाय् गुरुं। बाय् गुरुं ला अन अथे बानं कनादु का। धुँये जुइ फु धाःवं। हला? व विद्या। अले नं तुरुन्त सिन्ति हालाः नं मनू नं असिन। व, अले अयो काल कि मखुलि लाः वनी, थःम्हं पाप याये माली धकाः ति व काय् मकाःसा जिं अले भिंगु जक, बांलाःगु जक चाहिँ कयातःगु। अयो यो चिज नं जिके मरु। जिके ला मात्र जि संगीतय् छु याये फु उलि यानाच्वनागु दु। थ्व दुने खय्‌त ला झाः फुकूगु सय्‌कूगु खःसां नं, फुफा यायेगु सःसां नं, थः मस्तय्‌त या थः सन्तानतय्‌त उलि लागू जुइ मखु धाःगु व खः ला? व ला मखु, व ला मखु। बाःपाखें गुलि तक झाः फुकू जुल छथुं? जिमित नं हे, जिमित नं हे। जि न्हापा मचाबलय् भचा मफइबलय् बाःनं झारे यात कि ल्वहं धयाः धाइ। अले व अय्‌सा झाःपिं गुलिं गुलिं अय्‌जूपिं नं मस्त बाःयाथाय् यनीगु धयाः धाल कि हे दु नि, छेँ छकः छकः छेँ थ्यंक नं जी का वनी का। व डाँडाय् पाखाय् च्वंपिं नं चाहिँ नि कहीं जलय् कहीं वइ, छु छु जुइ, छु छु जुइ, जुइबलय् चाहिँ नि जितः यक्व सः मत का, सीका तये धुंकल। अले अज्याःपिं नं वयाः चाहिँ नि याइ, पिने वइबलय् लाइ, ज्वर वः जूसा ला कन्हय् लाइ, थौं झारे याना, अले जुयाच्वंगु दु, भगवानया कृपा। छुं म्ये हालेत छुं लुमं जू? जिगु, जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु, जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। थथे थन हालीबलय् ला सकसियां हालियो। अले व छिना नाला काल, तुया नाला काल, अले, अले, फुक्क याना फुक्क। भचा चाहिँ 10म्ह 20म्ह वइपिं दु, फुक्कसिनं सये धुंकल। स्यनादीपिं 20म्ह 25म्ह दु। फुक्कसिनं भचा 23 थें चाहिँ 10 तक हाली। तसकं गु यइपुक बलम्बुया खँ जुयाच्वंगु दु, बलम्बुया संगीत खँ जुयाच्वंगु दु, नेपाल भाषाया संगीत ख्यःया खँ जुयाच्वंगु दु, संकिपाया खँ जुयाच्वंगु दु। छितः छगू न्यने गथे कि बाःनं यइपुक म्ये हालादिल। छिगु अझ नं इच्छा दइ नि, जि बाःप्रति जिं थज्याःगु छगू ज्या यायेमानि अझ नं। या जि थुकथं याये दःसा ज्यू धइगु किसिमं, छुं किसिमं आजु अथे इच्छा छुं अथे? आः ला जितः छु धाःसा बाःया न्हापा जिं थ्व जिगु जिगु धकाः हाला जुल, थ्व दक्वं म्ये दुगुपति छगू अडियो एल्बम जिं पिकना। अले उकिया नं झी मोहन शाक्यजुया पति ग्वाहालि जिमिसं भिजुअल पिकना। अन उकिया नं सेकेन्ड बलम्बु ज्ञानमाला भजन भाग 2 धकाः पिकया धुन। आः थर्ड भाग 3 या नं ज्या जुयाच्वंगु दु। अले बाःया जीवनी पिकया धुन। आः गुलि गुलि, आः बाःनं छगू 9 सालय् च्वयातःगु म्ये छपु जिं थुगुसी रेकर्ड यानागु दु। 9 सालय्। 9 सालय् गुगु आशिष महिमानं हःगु का। ए स्वां धाःगु पति विषयलय् दु। आः थ्व बाःया जीवनी नं पिहां वल। आः जितः मात्र छु धाःसा बाःया म्ये पिहां वल, भजन पिहां वल, दक्वं पिहां वल। आः वयालि बाःया प्याखं, न्हापा व टाइमय् स्यनातःगु प्याखं निगू स्वंगू जक जूसां छगू सफूया रूपय् पिकाये दत धाल धाःसा बेस जुइ, बाः दनिबलय् क्यने दुसा ज्यू धकाः चाहिँ, ओके, सायद आः जिमिसं थ्व लच्छि निलाइ, लच्छि दुने हे दक्वं टाइपिङ नं जुइ धुंकल। लच्छि दुने जिमिसं पिकाये जुइ। व छगू नं आजु त पूवनी, जिं ला बाःया निंतिं जिगु सोच थें याये खन, याये धुन धइथें जितः चाहिँ आत्मसन्तुष्टि चाहिँ दु। अवश्य गु इच्छा खः पूवनेमा धयाः मनंतुनाच्वना। आः न्हाचः धयाकथं निज्वःति बाःया प्रभाव दुगु म्येत छुं अझ दःसा? जिं व थ्व आः वइपति मैचया सफलय् धाःपति एल्बमय् च्वनीपति, गुगुपति बाःनं 30 सालपाखे व प्याखनय् तयातःपति व म्ये छपु न्यंका जिं। अवश्य। जिं धइगु खँ न्यंसा छन्त सत्य जिला नितलाया सुराइ नं दय्काबी। जिं धइगु खँ न्यंसा छन्त सत्य जिला नितलाया सुराइ नं दय्काबी। थ्व चाहिँ झी म्युजिक भिडियो नं आशिष मांया म्हितू खः थुके ला। अले कर्मा, मेन लिडिङ चाहिँ कर्मा व आशिष मां, थुके व मोहन शाक्यं हालादिउ खः, आशा लक्ष्मीं हालादिउ। अले थ्व म्युजिक भिडियो चाहिँ झी रिलिज मयानानि। ताकि थ्व याकनं या, थ्व लच्छि दुने याये धुंकाः थ्व कोरोना भाइरस थ्व महामारी जुयाच्वंगुलिं जक थ्व भतिचा ल्याहां वनीगु सम्भावना दु थें च्वं, गय् जुयाः समय नं छु धाइ। इपी इरियो प्यूलिसे हाथुगु ल्वय् खः, व नं चीका छ्वये, अनंलिपा पिहां वयेमा धइगु मनंतुनाच्वना। सुभाय्। तःगुनि आः बाःया थीथी गुण कायेगु झ्वलय् न्हाचः खँ नं वये धुंकूगु खः, तर अथे खःसां छिं नं थ्व नेपाल भाषा उकथं लोकंह्वानाच्वंगु दु, थीथी म्ये कथं। मनराजा नकःमि धायेवं मनूतय्सं गु छगू यइपुक लय् चिनादीम्ह, बांलाक लय् तयादीम्ह संगीतकार कथं म्हस्यू। थ्व झ्वलय् छिसं संगीत तयादीबलय् व म्येयात ग्वःकः लय् तयादिया धायेकने कि थ्व म्ये थथे यानाः मजिल, हानं तये, उकथं झी स्वकः प्यकः या छकलं गोल्डन टच जुइ, गुकथं खः? अब उखुन्हु नकतिनि धया। ए स्वां जितः स्वयाः छकः निला ब्यु रे। ए स्वां जितः स्वयाः छकः निला ब्यु रे। जिगु मन तया ब्यु रे, जिगु खँ न्यना ब्यु रे। जिगु मन तया ब्यु रे, जिगु खँ न्यना ब्यु रे, ए स्वां जितः स्वया छकः निला ब्यु रे। थ्व जिं मेगु म्ये लय्, थ्व सन्दर्भय् धयानु, जिं मेगु म्ये लय् तयाच्वनागु दु नि। धयानु बायु व 8 सालबलय् बायु ह्यान्डराइटिङ दुगु किताब छगू न्ह्यःने ठ्याक्क लानाच्वं। तयाच्वनाच्वं, हार्मोनियम मेगु लय् नं। ठ्याक्कै उखे मिखा वन। मिखा वन धुंकाः मन नं उखे वन। तुरुन्त जितः उखेया छगू स्फूर्त गन गन व लय् दु नि, व दु नि। व 8 साल, 9 सालय् बानं च्वयातःगु पति किताबय् च्वं, थुगुसी जिं लय् तया। अले व चाहिँ तुरुन्त का, तुरुन्त 15 मिनेट हे मब्यू। फाइनल्ली जितः यय्‌के वल हला। अच्छा, व चाहिँ जिगु करेन्ट फेभरेट का थौंकन्हय् जिमित चाहिँ छेँ चाहिँ एकदम पप हिट जुइ धुंकल छेँ चाहिँ। सायद दक्व दक्व लगे जू। थ्व रिलिज जुइ खन थ्व म्ये एकदम स्वकुमिपिं, न्यनापिन्सं यय्‌की धइगु भलसा। अले गुलि गुलि म्ये दइ अथे नं जू। दय्‌के तिनि अब लिरिक नं छुं याइ हला। व सुरु इम्प्रेस जुइतिनि। व गुलि गुलि चाहिँ न्याला खुला जूसां हे स्थायी ध्ववा चाहिँ तये धुंकी, अन्तरा दयेत चाहिँ तयार मजुयाच्वनी। अले गुलि चिज नं 5 मिनेट नं सत्य जुइ फु। आः छि आसुल जुकथं छगू न्यने, गथे कि आः छिसं वकथं संगीतय् सिबें नं संकिपा ख्यलय् वकथं थः बय्बय् जुयाच्वनादीगु दु। चाहे नेपाल भाषा जुइमा या खस भाषा जुइमा। आः छगू किसिमं छगू यानादी फइ कि मफइ, गुकी थःगु याकः सः। हजुर। वकथं म्ये हालाः छगू आल्बम छगू नं जिं पिकाये दःसा, स्वयं थः अबुजु, थः बाज्याति, व छगू इच्छा जिमिसं या छि स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं गबलें पूवंकादी थें च्वं? जिपिं स्वम्ह तःके मते, दक्वसिबय् बांमलाःगु म्ये हालेम्ह जि ला दाइ। आः बांमलाःगु सःसां छकः उके फिल्टर न्यनेमाली। व ठीक जुइ, व न्हापा जिं झी दुर्गालाल दाइया पति रचना। नानु। जिं व कुमा दाजु, कुमा दाजु, भारा छिनला। धाःपति म्ये आशिष मित्रं हाय्‌कूगु खः, रेकर्ड याये बांलाक का। उके गय् धाःसा लाइन मेगु लाःगु नं, अले उके हे यक्व ई साधना मन्त। अले थुके भोकलय् नं यक्व साधना माः। व साधना यक्व याये मफुनि, तर यात धाल धाःसा जि गथे कि वय्‌कलं हालादिउ, व यमन कृष्ण श्रेष्ठ नाप हालादिउ छगू संकिपाया म्ये। हजुर। व नं लुमं जू, व नं छुं कथं लोकंह्वाः। हजुर। अले व हालेगु ह्वःताः छगू अवसर के छु लाः खः ले व नं पुश फ्याक्टर हे जू खः छु जितः। जस्तै फिगर कोकाकोला हिट जुइ धुंकाः चाहिँ, नेपाली हिट जुइ धुंकाः, छु नेवाः भाषा नं याये छाय् धाःसा, जिं ला हरेक इन्टरभ्यूय् धाइ नि सा, जि नेवाः फिल्डं वइम्ह खः धकाः धाइबलय् चाहिँ छंगु पति पपुलारिटी त क्यास यानु धकाः चाहिँ जितः प्रोड्युसरतय्‌सं चाहिँ छगू ह्वःताः चूलाः खः ला, मखु ला। अले व जूबलय् चाहिँ जिं ज्यू छाय् मज्यू, मखु ला, छाय् धाःसा एटलिस्ट छगू मेगु नेवाः डान्सिङ नम्बर दइ नि सा, व ला एकदम हिट जुइ धुंकूगु जुल नि, ज्यू धकाः धया अले। अले मनकृष्ण तबानं च्वइदिल, अले सुइत हाय्‌के यमन दाइनं हाल, अले सुनां हाल, अले चाहिँ अथें तुं ख्याः याना छु, थुथे हाय्‌के ले, थुथे हाय्‌के ले धया चाहिँ हालु खः, तर जितः एकदमै थाकु चाःगु खः, उबलय् जिं धाइ। ख्याः याना चाहिँ छु, निं हे जुल। निं जुल, तर व हालेत नं जितः थाकुल, छाय् जिं धाइ नि, उबलय् ला झन् प्र्याक्टिस एकदमै कम। आः चाहिँ बरु एटलिस्ट छकः निकः बाःपिं नाप च्वना, आः न्हापांनिसें जि यक्व प्याखं नं मम्हिते धुन। व जूबलय् चाहिँ छकः नं भचा फ्री टाइम जुल नि सा। व जूबलय् चाहिँ आः छगू जिं नकतिनि धाइ नि, ए स्वां जितः स्वया धाःबलय् व म्ये थुलि यल, थुलि यल, जिं जिमाइत हाय्‌कः वनी छु, मम थ्व म्ये जितः हाय्‌के ले, जितः हाय्‌के ले याना ख्याः यानाच्वनी नि सा। सो, आः चाहिँ भचा माहौल चाहिँ फ्यामिली नाप चाहिँ यक्व च्वनीगु टाइम दत का जितः। बिचय् छकः ला ड्याड नं गयो बिजी, जि नं गयो बिजी जूबलय् चाहिँ नापलायेत थाकु खः छु। लिपा लिपा छिगु न्हू जुबिन ला यक्व भिंतुना देछानाच्वना, छिगु संगीतय् नं उकथं पलाः दयेमा, खनेदयेमा, वया मनंतुनाच्वना। छिकपिन्त थ्व छगू चिधंगु झी थ्व नेपाः च्यानलपाखें छगू चिचाधंगु दोहलपा। धन्यवाद, जय जय कल्याण। थन थें झायादिल, यक्व यक्व सुभाय् दु। छितः दोहलपा छगू। सुभाय्। सुभाय् नि। उकथं सदां ग्वाहालि दयाच्वंक। आः झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिन्त, छितः यय्‌कादीपिन्त छगू बांलाःगु खँ छगू छुं धयादिसँ, सन्देश बियादिसँ, छु धयादी? व म्ये जक न्यंबलय् खुसी जुयाच्वंगु खः, धन्यवाद बियाच्वन धाःसा, स्वये स्वयेकाः, हा हा हालाः स्वये स्वये धाःसा गुलि हर्ष जुइ, गुलि हर्ष जुइ। आः थ्व दच्छि दत्या दत। मिसातय्‌सं हार्मोनियम थानाच्वने, तबला चाहिँ मथासुं नं हार्मोनियम थानाच्वने, हालि स्वयेका जूपिं झी निम्ह जि दुगु। इपिं न्हिं न्हिं भजन याः वः। मिसातय्‌सं झन् सल मखु ला। अय्‌सा गथे कि थ्व ज्याझ्वः इलय् यक्व मन्त। थ्व खय्‌त ला भजन न्यनीपिं तसकं म्हो जू इलय् अझ झी थ्व संगीतय् अझ नेपाल भाषाप्रति नुगः क्वसाय्‌काः छुं धयादी माःसा गय् धयादी? भजन नं छगू इलय् चाहिँ एकदम कम जुजुं। आः चाहिँ गय् धाःसा छगू मिजं दु सिबें नं न्ह्याथासं मिसा पुचः दु नि, मिस्तय्‌सं एकदमै इन्ट्रेस्ट याः नं न्ह्याः वयाच्वंगु दु। भजनय् आः झन, आः भजनय् नं आः झन बांलाना वयाच्वंगु दु। दक्वस्यां नं इन्ट्रेस्ट याः, दक्वस्यां नं न्यना, दक्वस्यां नं सय्‌का हाला याना वयाच्वंगु दु। उकिया लागि जिमिसं फुचाःगु, यदि जिमिगु सल्लाह सुझाव छुं माल धाल धाःसा नं वय्‌कःपिन्सं जिमिके सल्लाह तल धाल धाःसा वय्‌कःपिन्त छुं जिमिसं सल्लाह सुझाव छुं बी धइगु चाहिँ मन तुं। अच्छा, यासें सुजुता न्यने कि थौं स्वंगू पुस्तायापिं न्ह्यःने दु झ्वलय् थ्व स्वंगू पुस्तायात कःघानाः छगू छुं भाषण, छगू सन्देश छु दु? दकलय् पहिला चाहिँ नेपाः च्यानलयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छाय्‌धाःसा जेनेरेसन वाइज धकाः चाहिँ जि नं थन छगू च्वन्त ताःलात, मखु ला, जिपिं स्वंगू जेनेरेसन धाइ नि, पुस्ता न्ह्याकीपिं चाहिँ मिजं जक धाये धाइ। थौं चाहिँ जि मिसा मचा जुयाः नं थन छगू पुस्ता खः नि धकाः चाहिँ रिप्रेजेन्ट यानाः चाहिँ जितः सःतादीगुलिं चाहिँ एकदम, एकदम, एकदमै लय्‌ताः वः। अले थ्व जेनेरेसन वाइज जि न्ह्याः वने फुगुलिं चाहिँ यक्व यक्व सुभाय्। दकलय् पहिला वय्‌कःपिनि आशीर्वाद बियाच्वंगु नि। अले स्वकुमि भाजुपिन्सं नं जिपिं स्वम्हसितं नं उलि माया यानादीगु दु, अले यय्‌कादीगु दु, उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। न्हाचः दाइनं धयादीगु थें मखु ला, छुं ग्वाहालि छुं माःसा नं स्वापू तयादिसँ, जिपिं एकदमै लय्‌ताः ग्वाहालि यायेत। व हे खः। सुभाय्। वय्‌कःपिं छिकपिन्त स्वम्हसितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थुकथं जिमित नं तसकं गौरव चूलात। अले स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं नं झी नेपाल भाषा ख्यलय् धाय्‌कि मांभाय् ख्यलय् छगू छुं यानादिसँ। छगू गौरव थौं खः ला कन्हय् खः ला झी मदयावनी। अय्‌जुयाः व कथं छगू चिं त्वःतादिसँ। झी मांभाय् ख्यलय् छगू बांलाःगु ज्या यानादिसँ। व कथं झीसं आशा याये। झीसं व यात धाःसा भविष्य अझ वइपिं सन्तति मस्तय्‌त अझ नं छगू बांलाःगु ज्या चूलाइ। व कथं झीसं छगू स्यनावने। अले सदां नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ, ई लाकाः स्वयादिसँ। छुं नं धायेगु दःसा, कनेगु दःसा जिमित अवश्य नं स्वापू तयादी फइ। थ्व नेपाः च्यानल टेलिभिजनस। अले व कथं या तिबः मतिना हःपाः छिकपिनि सदां धइगु भलसा कासें थौंयात उजं फ्वने। मदिक्क नेपाः टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।